जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं सोहेल खान यजदानी। नई दिल्ली म भारत मंडपम म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय पदाधिकारी मन के बइठका के संग 2 दिन के राष्ट्रीय अधिवेशन शुरू हो गे हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष जेपी नड्डा समेत आने-आने केंद्रीय मंत्री, भाजपा शासित राज्य मन के मुख्यमंत्री, राज्य के मंत्री अउ पदाधिकारी मन ह ए अधिवेशन म हिस्सा लेवत हवय। छत्तीसगढ़ी भाखा म एमए करइया विद्यार्थी मन खातिर राज्य लोक सेवा आयोग, पीएससी, अउ व्यावसायिक परीक्षा मंडल, व्यापम, के जरिया भर्ती परीक्षा के आयोजन करे जाही। प्रदेश के स्कूल मन म प्रधानमंत्री पोषण शक्ति योजना म पढ़इया लइका मन ल गरम भोजन दे जाय के सामुदायिक भागीदारी के सेती अउ जादा पोषक बनाय खातिर अब ले एला न्योता भोजन के नाव ले लागू करे जाही। रईपुर कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह ह आज धरमपुरा के प्राथमिक स्कूल म पढ़इया लइका मन ल पौष्टिक न्योता भोजन करा के अपन जन्मदिवस मनाइस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले पढ़इया लइका मन के होवइया परीक्षा ल लेके डर अउ तनाव ल दूर करे खातिर 22 फरवरी ले हेल्पलाइन शुरू करे जाही। छत्तीसगढ़ के प्रयागराज राजिम के त्रिवेणी संगम म 24 फरवरी ले 8 मार्च तक राजिम कुंभ कल्प के आयोजन करे जाही। धर्मस्व अउ संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह रईपुर के वीआईपी चौक स्थित श्रीराम मंदिर पहुंच के प्रभु श्रीराम के दर्शन करिन अउ उंखर चरण म राजिम कुंभ कल्प म आए के पहिली निमंत्रण पत्र अर्पित करिन। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले अवइया 9 मार्च के छत्तीसगढ़ समेत देश भर म नेशनल लोक अदालत के आयोजन करे जाही। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के अभी के बेरा म चलत जम्मो 75 लाख राशन कार्ड के नवीनीकरण के काम अब तक 61,28,000 ले जादा राशन कार्ड रखइया मन ह नवीनीकरण खातिर आवेदन प्रस्तुत करिन हे। जानबा के मुताबिक राशन कार्ड नवीनीकरण के काम बुता अवइया 25 फरवरी तक करे जाही। बीजापुर जिला के चेरपाल अउ पालनार के बीच सर्चिंग के चलत सुरक्षा बल के जवान मन ह माओवादी मन डहार ले लगाए गिस 8 किलो के आईईडी बरामद करिन। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, नई दिल्ली डहार ले इंजीनियरिंग सर्विस प्रारंभिक परीक्षा काली 18 फरवरी के दू पाली म आयोजित करे जाही। ए परीक्षा खातिर रईपुर म पांच ठिन केंद्र बनाए गे हवय अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले 19 फरवरी के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म रोजगार मेला के आयोजन करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।